जैसे लागत तेरा बाप मैं देले बाटे कि खोज जाके कोई उठ हरामजादी घरवा के कामवा के करी सुतबू तू हम काम करब हम बना के खइबू मम्मी जी अभी तक मेरा 2 दिन ना आइला भइल हाड़ी नहीं के बढ़िया से छुआ 2 दिन तो ढेर बीत गल हम तो सोचने कि डोलिए में से उतार के आ तोरा के ऐसा काम करवाए ना कि जिंदगी में तू याद रखबे ठीक है हमार का गलती बाटे बता का गलती बा बाप कहला से बड़ा छापती लग दे जितना करार बा फिर ओ घर ना दलस फिर तिलक पे दे दे फिर विदाई के बेर में दे दे ये हरामजादे तोहर बाप कह दे रे हमर माई बाबू गरीब है जब दे दे हमर माई बाबू बेटी पैदा कर देही आ गरीब के नाम लिख छोड़ देही हमर लइका पढ़ल लिखल बाटे पासल करार रहे अभी 3 लाख बाकी बा तोर बाप कहे पहुंचाई रे हो जाए जब मैं खेत बेचियन बाबूजी तो दे दियो कटोरा लेके कहते गली गली घूमे के मंदिर पे बढ़ जाए के 2-4 महीना मिल जाए तिलक भर हमार पैसा जब तक बाप भाई तिलक ना पहुंचे रानी बना के घर में रख चल बर्तन मत हमरा माई बाबू फिर जोरो तनी मनी खेत बजिए खाए ओ बाबूजी खेत बेच के हमरा के पैसा देवे खातिर हाँ तो कहे के बोले घर में मेरे के बाबूजी बियाह कइलन बोले हे भगवान तू काहे के गरीब घर में बेटी के जन्म देवेला जेकरा पास कुछ देवे के नहीं के वो घर में तू बेटी जन्म मत द भगवान हे भगवान बोले तू काहे ना हमरे के उठा लेला बोले गरीब के घरे भगवान काहे के जन्म देतन बोले देवी ना कर दो हे जा क्यों बाटे क्यों दिक्कत नहीं क्यों बतियावा तनी बाबूजी ले अपन हेलो बाबूजी गोला तनी बाबूजी तू काहे ना भले हमरे के भिखारी घरे बियाह कर दिला हो बाबूजी भले एक दिन हम उपास से रह के अपन जीवन काट लेते ले तारा मेरी फोन ना करती बाबूजी कि हम नहीं के खइले को वही बात के ना कहती तू कहाँ वोट देले बड़ा बाबूजी ना बाबूजी तू खेत मत बेची काहे से कि पा भर खेत बाटे तू बेच देबा तो तू कहाँ से खइब जा ना बाबूजी तू खेत मत बेची तू का हमार भलाई सोचता बाबूजी तू लोग भीख मांग के कोई बजा तू हमार घर बचावे खातिर तू खेत बेचबा मत आवे बे कोई बर्तन माजे की मत आवे बाबूजी पैसा मत ले बाबूजी तू खेत पैसा मत लियो सब पैसा मत लियो हेलो अरे बुढ़ावा नतिया के बेटा तोर समाधीन बर्तन दे दो गलवा ए नाती पैसा ना लिएब कब इन करे के ठेकाना लगा देव के कोनो ठीक नहीं के अगर अपना बेटी के सही सलामत तू देखल चाहत रे नतिया ना तो जितना हमारा बेटा के करार रहे 3 लाख रुपया बा बचल बा उ ले के पहुंचा दे सीधा सीधा बस हां ठीक ठीक पतुआ आ का कहत रे का कहत कुछ ना देखाई वाले कि ना बाहरी का अंगना फिल्म उहे हलिया तोहर ठिकाना लगा दे बीचे अंगना में खोन के गाड़ दे अब पतो ना चले दे पतो ना चल दे हम बता तन तोरा के ठीक ना मम्मी जी कब कर बर्तन माजे बैठे न कब कर न अबे तोर भतार से कहतनी हरामजादी अबे कहतनी तू टेंशन मत ले बताओ बाहर निकला तेरे समय हमार दोस्त जितना बड़ा समय ताना मारा तड़ा सन हौ बा हौ करियवा मनुजा बा बताओ ओकरा के मिलल बाटे गाड़ी हां सिकड़ी मिलल तोर में गलती लेके दुखल बा कहन न बबुआ जब तक दहेज ना पूरा देह तब तक मांग में सिंदूर मत डाली है मत डाली है ओकर मां ओकर बापे ना कहलस कि बियाह बाद हम ठीक अगले दिन पहुंचा देब ओकर बाप तो यो कहले से बड़ा अच्छा पे दे दे बड़ा छले तिलक पे दे तिलक बियाहवा में दे दे बियाहवा में न तेना दलस ऐसे लड़की के उठा के बैठा दलस डोली में हैं
बाबू के देन, बाबू के देन। आवत ताटे हां जानत रे बबुआ बर्तन माजती है अपना बाप के मना करते पैसा मत पहुंचे पैसा मत पहुंचे। अच्छा ओकर बाबू पैसा लेके आवत रहा बबुआ 3 दिन इंतजार करतनी ओकर पैसा ना पहुंचैलस यही अंगना में उनके खन के ना गाड़ देनी तो हमहू असल खानदान के नालायक सास ना समझ ली ठीक ना इंतजार करतनी हां बस तू ओकरा भी जइहे जा ना ना जाई। हां एकदम एक सेकंड खत्म दुलुम कर दे पति पत्नी के प्यार का होखेला। हाँ इंतजार करते लू खाना लेके अपने खा ले तू चुपचाप से। खाना नहीं लगता है हमारा नते खाना निकल गेल तो खइबा नहीं। केदार कैसा दामाद मिल गए घर दुआर कैसा मिल गए हमार लड़की के लागत कि जिंदगी खराब हो गई। जब अच्छा कोनो बात ना जवन भइल तवन भइल आ जेतना वहाँ अत्याचार करे के हमार लड़की पर कल जा कोनो ना कोनो उपाय तो करबे कर। आ ऐसा मुंह पर मारब चमाता ना कि दोबारा हमारा लड़की पर नजर ना देखा जा पर। चलते आए का आज करत ऐसा का बुढ़िया ठीके कहत रहे कि देखी बढ़िया से देखता के लड़की के बियाह कर भलो कटिया पिटिया भलो बनिहारी करिया से हमार लड़की केहू तरह सुख से रहो। आज हमारा समझ में आवत था कि आज बढ़िया से ताक तू के देख ताक के अगर बियाह कैले होती तो आज हमार लड़की के पूरा नाना ढके के पड़ित। चलो कौनो बात है बचिए ए बचियो बताओ हाय हे मार टूटाई मड़ाई पर मार घर द्वार पर मार मार घमंड करत हमासा बोलो ठीक नहीं के चुपचाप पहले समझ ला बचियो ए बचियो क्यों ही नहीं खिका घर में बाबूजी अरे खुश रहा बच्चे। अरे बाप रे बाप अरे बताओ रे अरे तने दिन में तू सुखा के लकड़ी हो गली रे केतना हमारा घरवा दुआरवा रही तो भगली रही रे। देख चल रो ला जा बच्चे चुप रह रो ला जा देखा जवान होला तौन बढ़िया होला ना घरवा में भटल हो बाबूजी बोले भी करिए घरे बियाह कइले रहत हो बाबूजी। जाए दे बच्चिया देखा ना रोवे के माथरो का जरा देखिए जाए दे चुप रह हम आ गए नहीं ना सब ठीक हो जाए मत रहो काहे के ऐसन काम कइला के हटे हमर घरवा में हो प्रणाम समझे तोहर हिम्मत कैसे कर सब भेंट करके तोहर हिम्मत कैसे कैले सा रे एकर से भेंट करके बुढ़वा से आय दूर आपका समझ में आवत घर में कैसे एंट्री मार देला कैसे तू ढूक गइल ह ई बतावा बिना दहेज लेके आइल बड़ा कि नहीं बतावा ओ हाँ ये धोबी घाट पर उठा के साड़ी जो हमारा घर के पवनी आए ना उहो नहीं सड़िया पूछली से हाय का दामाद खातिर सेट लेके आइल ह फुसलाए खातिर हाय देखी समझी पैसा बा आपके समाधीन जी खबरदार जे ये पैसा दिया पूरा तो ये समाधीन के नाता जोड़ी हमारे से पैसा कहां बा हमार दहेज हमार बेटा वाला ये तना काहे दम रच छाइल बानी मार रुपया आपके चाहिए ना आपके पूरा रुपया से तोप दे समझनी ना कब तो भलो गरीब बने करे जब जवान बना अंदर के बहुत बढ़ान है बढ़ान रही तो बेटी का छुच्छे और डोली पे उठा देल रहता हो चढ़ा देल रहता हो तो बोला ऊ कहो हम तो पछताता नहीं अपन लड़की के तारा घर के बतावा हम लड़की तारा सोना नियन भी आए चाटला सोनवा चाटला जीभ लगा के चाट बुढ़वा पछताता हम माने अपना बेटा के तोहरा जैसा कुकुर के घरे गरीब के घरे बियाह करके अपना बेटी से हो ठीक बा बोल रही पैसा देबा कि ना देबा पैसा लेके ओए दादा पैसा ई बुढ़वा नहीं खेले के ना राज छीन भी आई पैसा के अरे प्रणाम काहे के प्रणाम कर रे काहे के प्रणाम करत रे दुकान अरे आपन संस्कार हटे हां बच्चा ये चाहिए अभी तो पूरा ठीक बटे भइल प्रणाम भइल नु हां बताई लेके नहीं हां माया नियन बचा तू का खून के कर हो अरे लड़की बतियाओ तो उहे फोन पर कि बाबू तो जोर बाकी का बता रोद मुन तो ना ना भूल दे बुआ में डांड एक और बात बा पैसे चाहिए आपके ना हां हमरा पैसा चाहिए हमार लड़की के फिर दोबारा कोनो दुख होके के ना चाहिए ठीक है हां ना हो अरे पैसा दो तार बेटी के रानी बना कर रखो हम पैसा दो दे निकाल दीना हमने गिन ले या गिन ले दीना गिन ले महाराज सुनी ले रे भाई गुजरे काहे के गिन दे काहे बुढ़ा कम दे हम गिन बाबू हमरा गिने ना ला तू गिन तो
दे हम हो गिन बाप रे बाप अरे प्रभु नारायण कतना ले ले जितना कहले बनी ओकरो से बेसी में ले ली तू ले खाता हम जब बाजार करे ना हम बाजार करे जतन ठीक बा प्रणाम समझी जी प्रणाम दो चार दिन रही रवाई के आ मुर्गा मछली खा के तब जाई मुर्गा हम ले आओ मुर्गा हम ले आओ बकरा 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 जा जा ना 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 खले चल बकरा लेके आओ घर में जाते हम बकरा जा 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 एको ने जा अपन बाबूजी के लिए घर में ना हम जाते देखो नाश्ता पानी हम तुरंत बाजार से रसगुल्ला लेके आता नहीं देखी समझी जी अब कुछ बोल ले हो हम तो जानते बानी हां मां केहू लड़का फैका पैदा कर लेता तन जी कुछ सोचिए कौन पैदा कर ले बेटा आ तुम तुरंत आस पानी लेके अरे बचिया रे बचिया अरे हम का कही रे बचिया अरे घरवा दुअरवा ई दमरा छाइल 1200 रुपया में के रे बचिया अहे बापू बाबूजी तू काहे ना हमरे के गरीब घरे भेज देला हम तारा के बतावा तू लोग कहाँ रह जा तू घर वो बेच देला देख बचिया माई के लेके कहाँ रह बतावा क्यों रोड पर रहले क्यों भीख मांग ले तू बाबूजी खुश हमरा रह के वैसन घर ना चाहिए तू देखा हमसे बचिया। पैसा मांगला अपन घर देख बचिया कोई के बाप अच्छा महतारी के खुशी लइके लइकिन में रहेला ठीक बा चल घर में चलाओ आओ चुप रह आओ तो ले ला समझलू ना खुशिये में खुशी बा तू खुश रहबू ना तो माई बाप के हरो रहिया खुशी रही समझलू ना बचिया चलो